रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें हाल दी आतंकी घटनाएं गी ध्याना च रखदे होई राजौरी पुंछ च सुरक्षा स्थिति दा लैता जायजा। आखेआ, जम्मू कश्मीर च आतंकवाद गी खत्म करने बारै फौज पर पूरा भरोसा। प्रधानमंत्री होरें विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें कन्नै कीती गल्लबात। आखेआ, कल्याण स्कीमें दे लाभार्थियें दी ब्हादरी, संदोख ते सुखने कन्नै भरोची दी उंदे जीवन च बदलाव दी क्हानी। भद्रवाह च 5 रोजा वाइब्रेंट भद्रवाह विंटर फेस्टिवल शुरू। फेस्टिवल दा मकसद समृद्ध संस्कृति, रोमांचक, धार्मिक ते सैलसफा सरबंधी गतिविधियें दी समर्थ दा लाह् ठुआना। ते माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी दा कल लोआया जाग नौमां दीक्षांत समारोह। केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होर देङन मुक्ख भाशन। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें अज्ज आखेआ जे पुंछ जिले च हाल च गै होए दे आतंकी हमले दी गंभीरता गी दिखदे होई इस गल्ला गी यकीनी बनाने आस्तै मनासब सरिस्ते कीते जाङन तां जे भविक्ख च ऐसी कोई घटना नेईं होऐ। मंत्री होर अज्ज राजौरी पुंछ दे अपने दौरे दौरान सैनिक अधिकारियें कन्नै गल्लबात करा करदे हे। जख्मी फौजियें दे तौले ठीक होने दी प्रार्थना करदे होई राजनाथ सिंह होरें आखेआ जे हर फौजी साढ़े लेई म्हत्तवपूर्ण ऐ ते परिवार दे इक सदस्य आह्ला लेखा ऐ। उ'नें आखेआ जे सरकार म्हेशा अपने फौजियें कन्नै खड़ोती दी ऐ। उ'नें आखेआ जे ऐसी घटनाएं गी रोकने लेई सुरक्षा ते खुफिया एजेंसियां किट्ठे रलियै कम्म करा करदियां न। हर सैनिक बेहद महत्वपूर्ण है और हमारा एक सैनिक, मैं मानता हूं, वो हमारे परिवार के सदस्य के समान है। यह हम सबके अंदर यह भावना रहती है, सारे देशवासियों के अंदर यह भावना रहती है। और आपके ऊपर कोई नजर डाले तो सचमुच यह हम सबको कतई बर्दाश्त नहीं है। राजनाथ सिंह होरें फौजियें दी ब्हादरी दी सराहना कीती ते आखेआ जे उ'नेंगी इस गल्ला दा पूरा भरोसा ऐ जे फौज जम्मू कश्मीर दी धरती परा आतंकवाद गी खत्म करी देग। सिक्योरिटी और इंटेलिजेंस एजेंसी दोनों ही महत्वपूर्ण भूमिका निभाते हैं और लगातार उनके द्वारा भी यह प्रयत्न जारी है कि यह उनकी यह भूमिका और भविष्य में ज्यादा इफेक्टिव हो। इसलिए मैं मानता हूं कि हमारा उद्देश्य जहां पर कोई जंग जीतना है, आतंकवादियों का सफाया करना है, वहीं पर हमारा उद्देश्य, बड़ा उद्देश्य होना चाहिए कि हमें अपने देशवासियों का दिल जीतना है। हम युद्ध भी जीतेंगे, हम किसी प्रकार की जंग भी जीतेंगे, हम आतंकवादियों का भी सफाया करेंगे, लेकिन साथ ही साथ देशवासियों का हमें दिल भी जीतना है। और बहुत बड़ी जिम्मेदारी आप सबके कंधों के ऊपर है और मैं अच्छी तरह जानता हूं, उसको आप पूरी निष्ठा के साथ, पूरे लगन के साथ निभाने की अपनी तरफ से भरपूर कोशिश करते हैं। एह्दे थमां पैह्लें जम्मू पुज्जने पर रक्षा मंत्री होर जमीनी सतह पर जायजा लैने लेई राजौरी पुंछ लेई रवाना होई गे। तकनीकी हवाई अड्डे पर लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा ते सेना दी उत्तरी कमान दे जीओसी इन कमांड लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी होरें सेना प्रमुख जनरल मनोज पांडे ते रक्षा मंत्री हुंदा स्वागत कीता। रक्षा मंत्री राजनाथ सिंह अज्ज जम्मू कश्मीर दे अपने इक ध्याड़े दे दौरे दे सिलसिले च राजौरी पुज्जे ते पुंछ च आतंकवादियें आसेआ घात लाइयै कीते गेदे हमले, जेह्दे च चार फौजी शहीद होई गे हे, कारण पैदा होई दी सुरक्षा स्थिति दा जायजा लैता। मंत्री होरें फौजी अफसरें दे इलावा राजौरी ते पुंछ दे पुलस ते नागरिक प्रशासन कन्नै बैठकां लाइयां। सुरक्षा स्थिति ते डेरा की गली ते बफलियाज बश्कार ततेयार मोड़ पर 21 दिसंबर गी होए दे घातक हमले बाद चला करदी आतंकवादी विरोधी कार्रवाइयें दा जायजा लैता। बैठक बाद रक्षा मंत्री होरें ब्लाक विकास काउंसल ते जिला विकास काउंसल दे सदस्य ते पुंछ राजौरी जिले दे नेताएं कन्नै मलाटी कीती। उ'नें पुंछ जिले ते बफलियाज थाहरा ते टोपा पीर ग्रां दे बसनीकें ते मृतकें दे परिवार आह्लें कन्नै बी मलाटी कीती ते उ'नेंगी भरोसा दित्ता जे घटना दी तेजी कन्नै जांच करोआई जाग। रक्षा मंत्री हुंदे कन्नै गल्लबात परैंत ब्लाक विकास ते जिला विकास काउंसल दे सदस्यें इस दौरे लेई रक्षा मंत्री हुंदा आभार प्रकट कीता। 1.5 साल में वारदातें हुई हैं, जिसमें इंडियन आर्मी का काफ़ी नुकसान हुआ और उसके साथ साथ सिविलियन पॉपुलेशन, चाहे वो डांगरी का इंसिडेंट लिया जाए या उसके बाद दूसरे, तो उस सब पर भी जो है बड़ी सख्त बातचीत की गई है। लोगों की सपोर्ट जिस तरह पहले रही मिलिटेंसी ख़त्म करने में, और जिस तरह हमारी एसओजी और दूसरे इंडियन आर्मी में या खासकर टीए में हमारे लोगों ने इंडियन आर्मी के साथ साथ जो काम किया पैरामिलिट्री फोर्सेस के साथ, तो उन तमाम जो है विषय पर बड़े जो है वो विस्तार से जो है बात की गई। भारत सरकार दे गृह मंत्रालय ने मुस्लिम लीग जम्मू कश्मीर मसरत आलम गुट एमएलजेकेएमए दियें गैर कनूनी गतिविधियें गी रोकथाम सरबंधी अधिनियम तैह्त गैर कनूनी संघ घोशित कीता ऐ। केंद्री गृह मंत्री होरें इक ट्वीट च एमएलजेकेएमए गी गैर कनूनी संगठन घोशित करदे होई आखेआ ऐ जे एह् संगठन ते एह्दे सदस्य जम्मू कश्मीर च राष्ट्र विरोधी ते अलगाववादी गतिविधियें च शामल न, आतंकवादी गतिविधियें दा समर्थन करने ते लोकें गी जम्मू कश्मीर च इस्लामी शासन स्थापत करने लेई भड़कांदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे पिछले 10 ब'रें च कल्याण स्कीमें दे लाभार्थियें दे जीवन च आए दे बदलाव दी क्हानी ब्हादरी, संदोख ते सुखने कन्नै भरोची दी ऐ। श्री मोदी होरें एह् गल्ल अज्ज दपैह्‌री वीडियो कांफ्रेंस राहें विकसित भारत संकल्प यात्रा दे लाभार्थियें कन्नै गल्ल करदे होई आखी। प्रधानमंत्री होरें विकसित भारत संकल्प यात्रा दूर दरेडे इलाके तोड़ी पुज्जियै लोकें गी कन्नै जोड़ा करदी ऐ। इस प्रोग्राम गी बड़ा मता कामयाब बनाने लेई उ'नें मुल्खा दे लोकें ते खास करियै महिलाएं दा धन्नवाद कीता। श्री मोदी होरें दस्सेआ जे तकरीबन 50 ध्याड़े पैह्‌ले एह् यात्रा शुरू होई, पर इन्ने घट्ट समें च गै मुल्खा दे लक्खें ग्राएं तोड़ी पुज्जी गेई ऐ। उ'नें दस्सेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा दे शुरू होने बाद उज्ज्वला गैस कनैक्शन लेई 4.5 लक्ख नमियां दरख्वास्तां आइयां न। प्रधानमंत्री होरें आखेआ जे लोकें च तकरीबन 1 करोड़ आयुष्मान कार्ड तकसीम कीते गे न ते 1.25 करोड़ दे करीब लोकें दा डाक्टरी मुआयना कीता गेआ ऐ। उ'नें दस्सेआ, 10 करोड़ महिलां स्वयं सहायता समूहें च शामल होइयां न ते उ'नेंगी बैंकें दी तरफा 7,50,000 करोड़ रपेऽ दित्ते गे न। लिए 4.5 लाख नए लाभार्थियों ने आवेदन किया है। यात्रा के दौरान मौके पर ही 1 करोड़ आयुष्मान कार्ड दिए जा चुके हैं। पहली बार देशव्यापी हेल्थ चेकअप हो रहा है। इस विकसित भारत संकल्प यात्रा प्रोग्राम च मुल्खा दी बक्ख-बक्ख थाह्‌रें दे हजारां बद्धे लाभार्थी शामल होए। केंद्री मंत्रियें, सांसदें, विधायकें ते मकामी नुमाइंदें बी इस प्रोग्राम च हिस्सा लैता। नेकां केंद्री मंत्री, सांसद, विधायक ते मकामी नुमाइंदे मुल्खा दी बक्ख-बक्ख थाह्‌रें पर इस प्रोग्राम च शामल होए। केंद्र सरकार दी कल्याणकारी योजनाएं गी लोकें तक पजाने दे मकसद कन्नै चलाए गेदे सभनें शा बड्डे सार्वजनिक आउटरीच कार्यक्रम च जम्मू क्षेत्र दे सभनें 10 जिलें दे हर कोने च लोकें दी मती भागीदारी दिक्खी जा करदी ऐ। 90% थमां बद्ध ग्रामीण इलाकें गी कवर करने परैंत विकसित भारत संकल्प यात्रा शैह्‌री इलाकें च पुज्जा'रदी ऐ। इस अभियान च लोकें गी सरकारी स्कीमें दी जानकारी देने कन्नै-कन्नै रेही गेदे पात्र लोकें दा मौके उप्पर पंजीकरण कीता जा करदा ऐ। राजौरी जिले दी सभनें 239 पंचायतां दा सफर पूरा करी लैने मगरा एह् यात्रा राजौरी शैह्‌र पुज्जी। इस मौके बड़ी मती गिनतरी च लोक यात्रा च शामल होए। विकसित भारत संकल्प यात्रा 26 जनवरी तगर जारी रौह्‌ग ते उम्मीद ऐ जे एह् यात्रा अपने निर्धारित लक्ष्यें गी हासल करी लैग। उधमपुर जिले च जारी विकसित भारत संकल्प यात्रा दे कल्लर पंचैत पुज्जने पर लोकें बड़े उत्साह कन्नै एह्दे च हिस्सा लैता। इस मौके पर बक्ख-बक्ख मैह्कमें दी तरफा सरकार दियें स्कीमें दी जानकारी देने आह्ले स्टाल लाए गेदे हे। नेकां लोकें दा मुफ्त मैडिकल मुआयना कीता गेआ। नेकां लाभार्थियें मेरी क्हानी मेरी जवानी प्रोग्राम राहें अपनी सफलताएं दी क्हानियें गी सांझा कीता। और मैं एक बड़े गरीब परिवार से आता हूँ और ये गवर्नमेंट की स्कीमें जो हैं, हमारे गरीब बंदों के लिए बहुत ही अच्छी स्कीमें निकली हुई हैं। मिगी एह्दा फायदा होआ, मिगी हार्ट दी प्रॉब्लम ही, ओह्दे कन्नै जो बी जोड़ा बी, स्टैंट दा, जेह्ड़ा बी खर्चा होआ, सब स्कीम कन्नै। माननीय श्री नरेंद्र मोदी जी का शुक्रिया अदा करते हैं, जिन्होंने हमारी, मतलब पूरे इंडिया के लिए जो फ्री योजनाएं, लाभ दिए हैं, जिसमें हमारे फ्री राशन, फ्री उपचार हॉस्पिटल में, ये लोग, गरीब लोगों की। कठुआ जिले दे ब्लाक बरनोटी दे समें बद्धे लोक अज्ज धराड़ा पंचायत च विकसित भारत संकल्प यात्रा च शामल होए। इस मौके पर मौजूद केई लाभार्थियें कार्यक्रम च शामल लोकें कन्नै अपने अनुभव सांझे कीते। मैं उसका बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, जिन्होंने ये मुझे लाभ दिया। हमारी जो मोदी जी ने गोल्डन कार्ड की स्कीम मिली हमें, हमारा पूरा गांव उसका फायदा रहा है और हम सभी उसका फायदा उठा रहे हैं। मेरे फैमिली में सभी का आयुष्मान गोल्डन कार्ड बना है। ऐसे ही मेरे चाचा जी की एक सर्जरी होनी थी, उनकी घुटने की सर्जरी थी, तो उसमें लगभग 1 लाख का खर्चा था, तो मोदी के आयुष्मान गोल्डन कार्ड से वो हमारा फ्री ऑफ कॉस्ट हो गया, हमारा उस पर कोई खर्चा नहीं है। विकसित भारत संकल्प यात्रा आईईसी वैन ने अज्ज पुंछ जिले दी कुनाइयां, मैलाड ते सुरनकोट पंचायत दा दौरा कीता। बड़ी मती गिनतरी च लोकें यात्रा दा स्वागत कीता ते मुल्खै गी 2047 तगर विकसित मुल्ख बनाने लेई सगंध चुक्की। यात्रा दौरान केई लाभार्थियें मेरी क्हानी मेरी जवानी पैह्ल तैह्त अपनियां क्हानियां सांझियां कीतियां। 1000 रुपया पेंशन भी मिल रही है। हम मोदी हुकूमत का बहुत शुक्रगुजार हैं हम। और बहुत सी सरकार की यहाँ फैसिलिटी हमें मिल रहे हैं ज़मीनी सतह पर। तो मैं सरकार का तहे दिल की गहराइयों से शुक्रिया अदा करता हूँ। मैं गवर्नमेंट का बहुत-बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ। मेरे पास पहले कच्चा मकान था, आज मुझे गवर्नमेंट ने पक्का मकान दिया है। मैं, मतलब, गवर्नमेंट का बहुत-बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ और साथ में वो बाथरूम भी उन्होंने दिया है। इस चीज़ का मैं बहुत-बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ। सरकारी योजनाएं गी लोकें तगर पजाने दे मकसद कन्नै शुरू कीती गेदी विकसित भारत संकल्प यात्रा अज्ज बिश्नाह पुज्जी। उपाध्यक्ष भाजपा जम्मू कश्मीर असीम गुप्ता होरें बिश्नाह सब्जी मैदान च इस यात्रा गी शुरू करोआया। इस मौके लोकें आस्तै आधार कैंप बी लोआया गेआ ते आयुष्मान हैल्थ कार्ड, उज्ज्वला योजना दे कन्नै-कन्नै होरनें केई स्कीमें बारै बी जागरूक कीता गेआ। इस मौके पर भाजपा उपाध्यक्ष असीम गुप्ता होरें डीडी न्यूज कन्नै गल्लबात कीती। मेरा नाम तरसेम लाल, वार्ड बिश्नाह, वार्ड नंबर 2। जेह्ड़ा अज्ज दा प्रोग्राम रक्खे दा, बहुत बधिया ऐ। साढ़े गरीबें, लेडी वास्तै, जैंट्स वास्तै जिन्नियां स्कीमां आइयां न, लोन वास्तै आइयां न, कारोबार वास्तै आइयां, एह् बहुत बधिया ऐ। प्रधानमंत्री योजना जेह्ड़ी कड्ढी ऐ, एह् बहुत बधिया न। एह्दे च साढ़े गरीबें आदमी दी ऐ, जेह्ड़ी रोजी रुट्टी न, जेह्ड़ा ओह् चलनी। लोकें बश्कार सरकारी स्कीमें बारै जागरूकता फैलाने दे मकसद कन्नै शुरू कीती गेदी विकसित भारत संकल्प यात्रा जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश दी बक्ख-बक्ख पंचायतें च अपना निशान छोड़ा करदी ऐ। संकल्प यात्रा अज्ज जम्मू दे कोमनासा पुज्जी ते लोकें बड़े उत्साह कन्नै यात्रा दा स्वागत कीता। सरकारी हाई सकैंडरी स्कूल कोमनासा च मुक्ख प्रोग्राम आयोजित कीता गेआ ते बक्ख-बक्ख मैह्कमें स्टाल लाइयै लोकें गी स्कीमें बारै जागरूक कीता। भरे न और साढ़े पक्के मकान बने न। जब से मोदी जी ने ये स्कीम चलाई है पीएमएमबीवाई की, तो बहुत से लोगों को फायदा हुआ इससे। मैंने अपनी बेटी का खुद का एक फॉर्म भरा है पीएमएमबीवाई का, और उसके घर में, उसको मैंने तीन इंस्टॉलमेंट में उसको पैसे आए हैं, 2000, 2000 करके, फिर 1000, ऐसे तीन इंस्टॉलमेंट का 5000 का बेनिफिट हुआ है। जब मैं प्रेग्नेंट थी, मुझे आंगनवाड़ी हेल्पर और वर्कर ने बताया कि पीएमवाईवाई का फॉर्म भरना है। मैंने उधर फॉर्म भरा, मुझे इससे बहुत ज़्यादा बेनिफिट हुआ है। फिर मेरी लाडली बेटी का फॉर्म लगाया उन्होंने, उससे हमें बहुत बेनिफिट हुआ। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें लोकें गी अंगदान प्रति प्रोत्साहित करने लेई बड्डे स्तर पर जागरूकता अभियान चलाने पर जोर पाया ऐ। अज्ज नमीं दिल्ली च Institute of Liver and Biliary Sciences, ILBS, दे नौमें दीक्षांत समारोह गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे पर्याप्त संख्या च अंगें दी उपलब्धता नेईं होने कारण केई मरीज लीवर, किडनी जां कुसै होर प्रत्यारोपण थमां वंचित रेही जंदे न। राष्ट्रपति मुर्मू होरें आखेआ जे इ'नें समस्याएं दा समाधान करना जागरूक समाज दी जिम्मेदारी ऐ। उ'नें निवारक सेह्त दिक्खभाल पर मता ध्यान देने दी लोड़ पर बी जोर पाया। राष्ट्रपति होरें आखेआ जे एह् बोलेआ जाई सकदा ऐ जे लीवर शरीर दा सुरक्षा रक्षक ऐ ते मुल्खै च लीवर कन्नै जुड़ी सेह्त समस्या गंभीर न ते एह्दे कन्नै होने आह्ली बमारियें दी बड्डी गिनतरी चिंता दा कारण ऐ। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ होरें आखेआ ऐ जे अज्ज इक ऐसा वातावरण ऐ जेह्दे च सत्ता दे गलियारे भ्रष्टाचार मुक्त न ते कानून सामनै बरोबरी ते जवाबदेही अज्ज इक सच्चाई बनी गेदी ऐ। रोहतक च महर्षि दयानंद यूनिवर्सिटी दे 18वें दीक्षांत समारोह गी संबोधित करदे होई उपराष्ट्रपति होरें आखेआ जे 15 ब'रे पैह्लें सत्ता दे गलियारे दलालें, एजेंटें कन्नै भरोचे दे रौंह्दे हे ते बिजन भ्रष्टाचार दे कोई बी कार्रवाई नेईं कीती जाई सकदी ही। उ'नें आखेआ जे हून शासन दे गलियारें थमां सत्ता ते दलालें गी हटाई दित्ता गेदा ऐ, जेह्दे भ्रष्ट तरीके कन्नै फैसलें गी प्रभावत करदे हे। सरकार ने अगले ब'रे मार्च म्हीने तोड़ी केंद्र सरकार दे पैंशनरें गी 50 लक्ख डिजिटल जीवन प्रमाण पत्र देने दा लक्ष्य रक्खेआ ऐ। पेंशन ते पैंशनर्स वेलफेयर मैह्कमे ने 16 बैंकें दे नोडल अफसरें ते पैंशनर्स वेलफेयर एसोसिएशन दे नुमाइंदें कन्नै राश्ट्री सतह पर चलाई जा करदी डिजिटल जीवन सर्टिफिकेट मुहिम 2 दी ताजा स्थिति दा जायजा लैता। बैठक दौरान मैह्कमे दे सैक्रेटरी वी श्रीनिवास होरें सभनें पैंशनरें लेई डिजिटल जीवन सर्टिफिकेट दा 100% लक्ष्य हासल करने पर जोर पाया। उ'नें आखेआ जे 80 ब'रें कोला बद्ध बरेसू आह्ले पैंशनरें लेई ऐसे सर्टिफिकेट जारी करने गी प्राथमिकता दित्ती जा। उ'नें एह् बी आखेआ जे पैंशनरें दा डिजिटल सशक्तिकरण सरकार दी तरफा घट्टोघट्ट गौरमेंट ते बद्धोबद्ध शासन लेई तय कीते गेदे लक्ष्य चा इक ऐ। उ'नें दस्सेआ जे डिजिटल जीवन सर्टिफिकेट मुहिम 2 तैह्त हुनै तोड़ी एह्दे लेई 1 करोड़ 29 लक्ख पैंशनरें दरखास्त दित्ती, जिंदे चा 41 लक्ख पैंशनर केंद्र सरकार दे न। प्रशासनिक काउंसल ने लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी अध्यक्षता च लग्गी दी बैठक च वित्त मैह्कमे दे उस प्रस्ताव गी मंजूरी देई दित्ती, जेह्दे च जीएसटी कोला पैह्लें आह्ली व्यवस्था, बकाया टैक्सें दे मामलें गी नबेड़ने लेई माफी देने दा सरिस्ता कीता गेदा ऐ। एह्दे कन्नै सूद ते जुर्माने गी खत्म करने पर टैक्स देने आह्लें ते सरकार गी बकाया पेदी टैक्स वसूली थमां राहत हासल होग। एह्दे थमां पैह्लें 2018 ब'रे फरवरी म्हीने शुरू कीती गेदी इस स्कीम दा लाभ मते सारे बपारी कोविड ते होर दूए कारणें करी नेईं ठुआई सके। भद्रवाह गी इक महत्वपूर्ण बर्फानी सैलसफा आह्ले केंद्र दे तौर पर प्रदर्शित करने लेई अज्ज जीएडी मैह्कमे दे कमिशनर सैक्रेटरी संजीव वर्मा होरें भद्रवाह दे पराने किले च लग्गे दे इक समारोह दौरान 5 रोजा वाइब्रेंट भद्रवाह विंटर फेस्टिवल दा उद्घाटन कीता। इस मौके पर बोलदे होई श्री वर्मा होरें आखेआ जे भद्रवाह जम्मू प्रांता दी सभनें कोला मती सैर कीती जाने आह्ली थाह्र दे तौर पर उब्भरेआ ऐ ते सैलानियें दी गिनतरी च बाद्धे कन्नै यकीनी तौर पर ना छड़ा मकामी अर्थव्यवस्था पर बल्के पूरे जम्मू कश्मीर दी अर्थव्यवस्था पर खरा असर पौग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ आज्ञा, नमस्कार।